जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, मैं आप मन के नेहा साहू। संगवारी हो, हमन आहन गाँव घूमे बर नहीं आहन संगवारी हो, हमन हा हमर दादा ल देखे बर आहन। दादा के तबीयत ठीक नहीं है त। और अभी हमन हा एदे खाना मेकिंग करत हन दोनों ननद भौजी। संगवारी हो, हमन बनावत हन गंवार फल्ली के सब्जी। तेल ला ज्यादा कर दी है। मम्मी मन डाले हे। संगवारी हो, है ना, दादा तो हरे, लेकिन दादा ससुर हरे, अउ हमन है ना, ओला देखे बर आ रहे हन। बूढ़ा ससुर रे। बूढ़ा ससुर कहिथे तेन, मैं दादा ससुर कहि देथंव। अउ हमन ओकर तबीयत ठीक नहीं रहिस त हमन ओला देखे बर आहन, बुलाइस त। अउ ना संगवारी हो, गाँव, कौन से गाँव हरे? नरोधी। नरोधी गाँव। अपने गाँव। गंडई मेर के हरे, कवर्धा जिले ना। मोर ससुरार हरे। अब ये हमारी मम्मी जी, मेरी सासू माँ, माय मदर इन लॉ, जेकड़ी। हमेशा जब भी वीडियो बनाते ना, ऐसे रहिथे यार। ये देखो कैसी दिख रही हीरोइन। चल ना माँ। संगवारी हो, अभी आप मन ला ना हमर घर ला दिखाहूँ, एक नंबर दिखथे संगवारी हो। यहाँ के नेचर एकदम सुंदर अकन, तेखर सेती वीडियो बनात हूँ मैं, एकदम मन लगिस त। साग ह तीती जर जही हो तो वीडियो बनाए। संगवारी हो, ये है, चिन्हो कोन हरे? ये है मेरी बुआ सास। हव, फूफू सास हो। मोर फूफू सास। अउ चिरई, एला तो आप मन नहीं जानो। मोला नहीं जाने। अउ जानो भी मत, कोन का पता। अब ये है मेरी क्यूटी चाची। सबले छोटे चाची, चौथा नंबर के। चाची। चचिया सास है, चचिया। जय जोहार संगवारी बोल तो। जय जोहार संगवारी हो कि ना? बोल ना, एक घाव बोल ना, एक घाव। एक घाव बोल ना। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। आ तो संगवारी हो, ये हरे मोर मंझली जेठानी, दीदी के बाद के ये हरे, फिर मैं हूँ घर में तीसरा नंबर के, ये दूसरा नंबर के, और हमारे यहाँ दीदी पहला नंबर के, और ये हमारे छोटे से बाबू। हाँ। दादू तक हाय कर दे, हेलो। बाय कर दे, बाय। टाटा की। बाय। टाटा कर। टाटा कर दे। ए, दे दे। टाटा। टाटा। टाटा करना। टाटा करना। नाच के दिखा दे तू। हाँ, गंदा है दादी, वो नहीं करा थे। हाँ। काला। देन कटोरी। अइयो दे कोन आगे। संगवारी हो, अभी सुबह के बजे है 8 और खबड़ी मन अभी खा बर बैठ गए। तो आप मन एखर बारे में का बोलना चाहत हो, भर भर के कमेंट कर सकत हो। ए दे, ए दे। अउ महू खात हो संग में, ए दे। मैं सब्जी खात हूँ, चना भाजी के साग। का साग खात हो? सेमी साग, चुचुटिया साग, चना भाजी। अउ? अउ भात, आलू, भाटा। अरे तो भूख लगत रहिस? आई। कमा गे संगवारी हो बिचारी मन, हाँ। तब भूख मर गे। गोदी गे रहे हो। गोदी, गोदी खाने बर गे रहे, किथे अभी कदे मेर गोदी चलत ते? के ढेला फेंके माटी ला। दू ढेला। तब बने रहो आगे के वीडियो में, मन अउ का का करथे, एखर दिखाथों मैं, हाँ। नाटक। इसको तो आप लोग जानते ही हो। हाँ, नागपुर के रहने वाले। हम छत्तीसगढ़िया मन ना खाए बर पहली लगवा जाता है। बनाओ का वीडियो? बुआ। का है? भात दात खान दे। खाना तो कौन रोकत तोला? अपना खावा के। महू खात हूँ, ये दे, चाय, भात खा, चाय पी। चना भाजी। हमें चाय बनाते सही है, तिखर मन में। तो बने रहो आगे के वीडियो में। इतिक सेमी मन बने लगथे हो, नागपुर के सेमी मन हरा। तो संगवारी हो, देखे मस्त खड़ूस आ गे। अरे मेरा छोटा देवर। अबे मोर ननद, एती आ ना ते, हाँ। अति बर ले उजाला आत। ए दे, ए दोनों भाई बहिनी, एक झन अउ हवे। ए बीच बीच में आ जाथे, हाँ। Old lady. अबे दादू, एती आ ना दादू। मोर बहुत बड़े फैन है संगवारी हो, तेकर सेती लुकावत हे। अबे वो है भाभी दादू। तोर सन फोटो लूँ किथे, ते अब्बड़ फेमस हस किथे मोला। वो वाले रूम में। अदे, ये दोनों झन छीन ले रहा हो। अदे, जय जोहार संगवारी हो बोल, बोलो ना। जय जोहार संगवारी हो, कहो। मत बोलो दादा, तुमन कैसे हाव? संगवारी हो, ये मोर छोटे चाचा, चौथा नंबर के। ते बोल दे चाचा। ए दे दादू रोवत हे, मोर छोटे देवर। स्कूल नहीं जाओ कहाथे। नाक घलो बोहात हे। नाक घलो बोहात हे। ए दे दे मोर फैन। जय जोहार संगवारी हो कहा। This is my family. Comedian. देखा ना। कैमरा बंद करथों ना संगवारी हो, तहन बड़बड़ाथे, हाँ, कैमरा चालू करथों तहन चुप। लाज लगथे यार टूरी। सीधा ही लाज लगथे। तोला? मोला लाज लगथे। कहाँ खड़ागढ़ पहुँची हो? नहीं पहुँची। ये देव बैठे सबो झन, हाँ, ए धूप में नहीं दिखत हे। हाँ, ये दे दिखत हवे। ए दे दे बैठे सबो झन। दादू डाला दिखाहूँ। ए दे दे, स्कूल नहीं जाओं कहिके रोवत हे दादू हा। दादू एक कर। मैं आत। 50 रुपया धरे दादू हा। भाव खाथे। त संगवारी हो, अभी हमर घर में ना का का लगे तेन ला आप मन ला दिखात हूँ मैं ह। एकदम मस्त लगथे संगवारी हो, देखबे त। त देखो ये दे, एकदम बारी जैसे, बारी तो नो हे लेकिन बारी जैसे संगवारी हो। ये हरे, एला तो आप मन चिन्ही डरे हो, ये दे लाल भाजी, लाल लाल दिखत त। अउ ना ये दे हरे मस्त हरा हरा धनिया। ए का हरे छोटी? नहीं ना, ए का हरे? ए का हरे जी? ए हे? ए हे भाजी हे। का भाजी? भाजी की का हे? चौलई भाजी ताय कर। दिखत तो चौलई भाजी कस। शायद से चौलई भाजी हे, हमन ला तो समझ नहीं आता। आप मन कमेंट करके बताहू का भाजी हे तेन। एदे, अदे धनिया बहुत सारा, एक नंबर दिखत हे, फूले फूल। अउ एदे टमाटर बहुत सारा, एदे फरे हवे। आगे नहीं जा सको संगवारी हो, काबर कि एदे पौधा मन खुंदा जी फेर हे मन ह। मस्त टमाटर फरे बहुत सारा, आहा दे, आहा दे, आहा दे। फरिस त इखर त मजा ही मजा संगवारी हो। एक तो गाँव रानी रहिथे, एक नंबर मजा आ जाथे ना दादू। ये दादू खाई, ये संगवारी हो, देखो गोंदा के फूल, गोंदा के फूल के सॉन्ग हे का ठक? काली के बना। ये दे। हाँ, और ये दे राहेर संगवारी हो, लेकिन हमर किस्मत इतना फूटे कि हमन आन त एको ठक फरे नहीं है खाए कुछ। ए दे राहेर एको ठन फरे नहीं है, फूले है बहुत सारा। ए दे फरना भी चालू हो गया, लेकिन ना दाना नहीं आए बरोबर। अब ए दे मिर्ची, ए दे मिर्ची एकदम, का कहिथे, चुप्पुर रहिथे। आइए। दबत नहीं रिस। और एदे ह संगवारी हो, मस्त फूल हरे। कुकुरमुत्ता। का मुत्ता? कुकुरमुत्ता। दादू बताइस अभी नाम ला। और ये हरे सेमी संगवारी हो, बहुत सारा सेमी फरे हे एमा, मैं दिखावत हूँ। एदे, एदे झोत्था झोत्था फरे हवे। संगवारी, मोला ना गाँव के बहुत सारा लैंग्वेज आथे बोले बर, लेकिन ना थोड़ा लेट से निकलथे मुँह से, निकल गए तो अच्छी बात है। दे बहुत सारा फरे हे। हाँ ना, ओती दिखाहूँ ना। वही दे भांटा घलोक हे, वही दे, वही दे भांटा। आई दे, आई दे भांटा। अवे they खड़े हे। दे, आ दे संगवारी हो मुरई। संगवारी हो, ये हरे मोर एक झन अउ चाचा, तीसरा नंबर के। जय जोहार संगवारी बोल तो चाचा। जय जोहार संगवारी हो। हाँ, ऐसे देख चाचा नहीं सरवाई सुमन है तो। ते बोल तो जगह। ओ तो भागथे दोनों भाई बहनी वहाँ दे, काय कहिथे? काय के छोटू? आय बाय कहिथे। ए दे लाल भाजी, ए दे मुरई, धनिया। ए दे कहाँ रे? लाखोड़ी भाजी, तिवरा भाजी, लाखोड़ी। अउ वो टमाटर हे का? आलू। ए हाँ, बीच में लगे। आलू। आलू के पेड़ पहली बार देखा। पेड़ नो हे। कहाँ? गोंदली प्याज। कहाँ? हाँ, वहाँ दे। ए दे हरे आलू के संगवारी हो, मैं पहली बार देखत हूँ आलू के। ए दे। पूरा 1 एकड़ में लगे हे आलू। अउ ए दे हरे प्याज भाजी। अउ गोबर रोटी। गोबर रोटी। एमन दोनों भाई बहनी मिलके खाथे। अउ दे सीताफल के पेड़। अउ ए दे मस्त फूल फूल हे। ए पैरा। अउ का हे? होगे। ओ दे मीठा पत्ती, मीठा लीम, कढ़ी साग में डाले के। अउ ए दे। कढ़ा में डाले। ए दू ठन मड़वा हे। ए दू ठन मड़वा हे, नजर मत लगे कहिके। अब बेंदरा डरवावे वाला नहीं रखे हो? उहिच तो हे। हैं? का छोटू ऐसे खड़े रहिथे तान। छोटू ऐसे खड़े रहिथे तान। हाँ, छोटू तो खड़े हे, बेंदरा आथे तान। अच्छा लगा। ये दे। मोटा नहाए बर निकल गए भैया। कुछ भी यार, वीडियो चालू हे। अउ ए मन कहाँ रे? ए दे तुलसी, ए दे बहुत सारा, ए दे तुलसी के पेड़। अउ ए छोटे चाचा मन के घर। अउ ए दे हरदी हे, सब मर गए हे, सुत गए अभी नहीं, खैर सुबह नहीं होय अभी तक। त संगवारी हो, बने रहो आगे के वीडियो में, आप मन ला मैं दिखावत जाहूँ और का का होथे। फिलहाल तो हमन अभी ना संगवारी, अभी 9 बज चुके हैं, 9, 9:30, और हमन अभी ना 10, 10:30 बजे घर बर निकलबो बाइक में। त आप मन बने रहो आगे के वीडियो में और दिखाहूँ मैं, हाँ। तब तक के लिए रुके रहो। तो संगवारी हो, अभी हमन ह नागपुर जाए बर निकल चुके हन। घर के दिखा नहीं पाओ संगवारी हो, काबर के हमन जल्दी जल्दी में निकले हन, काबर के लेट हो गए रहिन हमन ह, 10 बजे निकलना रहिसे और बहुत टाइम हो गए रहिसे। तो अभी हमन ह निकल चुके हन घर बर, सॉरी, नागपुर बर। तो आप मन देखो अभी हमन कहाँ हन संगवारी, यहाँ के सीन ला आप मन जानथो का। नाम भी नहीं पता मोला। अभी ये भैया के दुकान में रुके हन, वो गॉगल लूँ बोलथे त, काबर कि गाड़ी चलाथे थोड़ा स्पीड में चलाही संगवारी तो थोड़ा प्रॉब्लम जाथे, इसलिए। संगवारी हो, हमन ह ना और जाए बर बहुत लंबा सफर है करके ना, एकदम भी लंबा नहीं, लेकिन नागपुर जाना है गाँव से, तो हमन ह ना टंकी फुल करा ले हन, ताकि बीच में रुकना ना पड़े हमन ला। तो देखो, हमर टंकी एदे फुल हो गए, पेट्रोल टंकी छलकत हे। अउ हम आते तब डलवाती संगवारी हो खड़ूस हा, लेकिन आवाज नहीं है करके कहा, नहीं तो डलवातिस हे। ये दे हमन जावत हन, हमर बैग वगैरह। तो संगवारी हो, अब मैं सीधा ना, अगर बीच में और कुछ रही दिखाए के लिए तो मैं दिखाऊँ, नहीं तो सीधा ना घर पहुँच के दिखाऊँ कि मैं घर पहुँच गए करके। तब तक बने रहो हमारे आगे के वीडियो में। संगवारी हो, हमन बीच में रुके हैं चिचोला में नाश्ता करे बर। का खात हस? का खात हस? आलू गुंडा। संगवारी हो, हमन थोड़ा रेस्ट करे बर, रेस्ट कर डले न, अब हमन जाबो आराम से। संगवारी हो, जगह आप मन जानते तो कमेंट करके जरूर बताओ, हमारा तो पता नहीं है। ऐसे ही एकदम हाथ पैर दुखे रहे तो हम थोड़ा सा रुके हैं। त संगवारी हो, देखो हमन कैसे दिखत हे। अब हमन जाबो घर। अभी नागपुर बचे 120 किलोमीटर और यहाँ इतना से। दूर में संगवारी हो हमन ह। त संगवारी हो, हमन फाइनली घर पहुँच गेन। एदे अभी खड़ूस दे। त त संगवारी हो, हमर पूरा वीडियो कैसे लगिस आप मन ला, तेन ला कमेंट करके जरूर बताहू। अउ मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। बाय बाय कर सतीश, बाय तो कर।